सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डॉक्टर भीमराव अंबेडकर के महापरिनिर्वाण दिवस आज हे। बाबा साहब के शत शत नमन। देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र के मुख्यमंत्री पद के लेलन शपथ। उनकरा साथे एकनाथ शिंदे आउ अजीत पवार उप मुख्यमंत्री पद के लेलन शपथ। शपथ ग्रहण समारोह में देश भर के एनडीए के बड़गर नेता उपस्थित रहलन। झारखंड में हेमंत सोरेन मंत्रिमंडल लेल 11 गो मंत्री लेलन शपथ। देश देशांतर मगहिया दलान अपन 183वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। पटना में कैथी लिपि के बुकलेट जारी कैल गेल, जेकरा से सभे लोग कैथी लिपि में लिखल पुरान दस्तावेज पढ़ सकथन। राजगीर के वीरायतन में आज से मगध साहित्य प्रेरणा उत्सव के 3 दिवसीय आयोजन कैल गेल हे, जेकरा में देश के साथे नेपाल के साहित्यकार भी लेतन भाग। फिल्म पुष्पा 2 पहला दिन कैलक 250 करोड़ के कमाई। अररिया में पैक्स चुनाव के जीत के खुशी मनावित लोग पर विरोधी चढ़ा देलक ट्रैक्टर, जेकरा में 1 आदमी के मौत हो गए तब 9 आदमी हो गलन घायल। दक्षिण कोरियाई राष्ट्रपति के खिलाफ देश भर में विरोध प्रदर्शन है जारी। कुछ पूर्व सैनिक तो अपन कपार मुड़ा के विरोध जतौलन। बांग्लादेश में शेख हसीना के भाषण पर लगा देवल गेल है प्रतिबंध। भूटान नरेश के साथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्विपक्षीय संबंध बढ़ावे लेल देखलन संकल्प। गया जी में निकालल गेल श्रीराम के बाराती। गया से पटना के बीच चलावल गेल एगो स्पेशल ट्रेन, जेकरा से यात्री लोग के होवे सुविधा, काहे से कि अभी पटना लेल बेसी करके ट्रेन चाकन स्टेशन से खोलल जा रहा है। कैया के बूढ़ी पैमार गांव में खरिहान में आग लगे से धान के कैकन बोझा जर के हो गेल खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। मुश्ताक अली T20 cricket में बड़ौदा बनौलक रिकॉर्ड 349 रन। भारत ऑस्ट्रेलिया के बीच दोसर का टेस्ट मैच आज एडिलेड में खेलल जायत। ये मैच डे एंड नाइट होयत। गुकेश और लिरेन के बीच 9वां बाजी भी ड्रॉ हो गए। मुकाबला अभियो बराबरी पर चल रहा है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के